का हो। अब तू एकदम एथी खा ले बड़ा, पहले खोद के जब होने से जवाब मिला तो तहार दिमाग एकदम गरमा जाता। अब मान लो आज तहार बारिश बारिश के दिन रहा, खुशियां मनावे के चाहिए, बाहर लूटे के चाहिए, अब वहू में तू स्टेज पर आके आग उगलत रह, ई अच्छा बात बा। अपना के बड़का स्टार कहने वाले, अपना के एथी कहने वाले, उसके बाद से दूसरे को खोद दीजिए, और जब दूसरा कोई जवाब दे तो लगिए एथी करने, लगिए उसको टारगेट करने। आप तीन तीन चार चार जगह आज टारगेट किए हैं, आज का आप हमेशा करते हैं। अगर टारगेट आप नहीं कीजिएगा तो आपका नहीं चलेगा, एकदम पक्का है। लेकिन आज तो छोड़ देते, आज आपके लिए स्पेशल दिन था भैया, आज इनकर स्पेशल दिन रहा भैया, ठीक बात। तो वो स्टेज पर से ओसना आग उगोलने बड़ा नू। हम एगो बात कहे के चाहतनी, जे भी जनता जनार्दन बा सब लोग के प्रणाम बा। हम ये कहे के चाहतनी जे एगो ई बात कहले हैं हमार धुरंधर भैया, एगो तो सबसे पहिलका कि ई जब बोले लागेले तो बहुत ज्यादा बोल देले, ई तरह हुआ जाना माइक मिलते माइक मिलते मिलते साफ बोलत बोलत बकुर दी हैं। आज कम से कम तहार एनिवर्सरी रहा तो तारा कम से कम धैर्य रखे के चाहिए, मेहरारू के सामने तनी चुप रहत, बोले लागेला तो कहत रहे। एगो बात कहला हन, एगो कोनो ना एगो कोनो हीरोइन रही है ओई जी कि कोनो माने हीरोइन रही ओकरा ना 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 प्रियंका सिंह के, हमरा गोपालगंज के प्रियंका सिंह के गायक के कहला हन कि हम वो मेरी बहन है और मैं बहन को बहन ही मानता हूँ। तारा के हम एगो बात बताओ तनी, केहू बहन के बहिने मानेला और ये कुछ माना जाला का बहन के का मारदवा बा। पावर स्टार के टारगेट एहू जी कहल गए जानता नहीं का है, जैसे कि अनुपमा यादव पावर स्टार के भैया कहली तो ऊ पावर स्टार तो आज बतौल ही रहा कि हम क्या है का कह देनी, हमरा मुंह से ई हो गई थोड़ा सा तुलना कह देनी तो ई लेके बात के बदंगल बना दल से। ए मर्दे आजो मंच पर चढ़ल बड़न हो, आज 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 जौन खोदले बड़ा ओकर त पूरा मिलबे करी, आ काल तू वही लाइबा के पूरा एथी को लपेट देंगे, बस इतने अबे करी। जाना मंच पर चढ़ल हो ताना मंच पर आग उगल हो, ऐसे का होता तार लोग के बड़ा इज्जत बढ़ जाता, बड़ा हमनी के सामान करत है बाप रे भोजपुरी के एथी वाला, ठीक बा। हई है हाउ है, एगो स्टार के आप टारगेट नहीं कीजिएगा तो आपका घर नहीं चलेगा, आपका एथी नहीं चलेगा। गाना तो वैसे भी नहीं के चलत, अब सोच रहा बड़ा कि एथी को हर कहत रहन कि हम सिनेमा करतनी, सिनेमा 250 सिनेमा के बंद करवा के 50 पर लिया देलो, घंटा सिनेमा करता लो। एल्बम में लड़लो, सिंगर ना हुआ, एक्टर हुआ, एल्बम में लड़लो। सिंगर तो तू सही ना हुआ, सिंगर तू ये से ना हुआ जी, तू जब गावे लन भैया तब बुझाला जे कांचे बांस काट के ओकरा के फाड़ल जाता। हम बार बार इनकरा के कहले बानी कि भैया तारा में दोसर गुण बा, ठीक बा। आ तू अपन वो गुण के पहचान, तू हई बेकार में भोजपुरी इंडस्ट्री में एने ओने आ गइल बड़ा, हई 2-4 गो रख लेला बड़ा, इहो पकड़ पकड़। अब तू मान ला स्टेज पर कुछ कुछ कह देला, उनकरा के टारगेट कर देला, अब ई ले लेला बड़ा सन न्यूज, आ पकड़ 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 कइले बड़ा सन के का कहल जा जिंदगी रोले कुछ कहे में इसलिए हम तो वो बात एक और बात कहले हम मंच पर हुआ, ओइ पर ध्यान देनी है कि ना। आवाज सामने से लड़ लिया जाए आवाज सामने से लड़ लिया। अब इतने तारा लोग के रह गइल बा वो ओने से आवाज आ तू एने से चला चलो। लेकिन हम एगो बात ई कहब, पावर स्टार जितना बात कहला है सब जितना बात कहले बड़ा सब के अपन तर्क निकाल के जनता के समझा दला जे हे बात के मतलब हई भइला हई बात हम बोल नहीं हे कारण से, ठीक बा। अच्छा एगो बात बताई, ऊ तो कहले रहून कि दुकान देखा तनी कि दुका बोला तरसन, तो पीठ पीछे काहे बोला तरसन, आवसन सामने सामने लड़ लियसन, तो ई काहे अपना पर ले लेलहन, इनकरा के छोड़ के दोसर कोई बोलते के तो ई काहे अपना पर ले लेलहन, अपना सारा के कहले रहन कि दुकान। अच्छा ई ना बोलले रहन तो इनका दर्द काहे भइल। लोग हमनी के गांव में कहेला जे केहू के जियान हो जाला कोनो चीज कोनो फसल हो स तो लोग गरियावेला तो चिड़ेला जानता नहीं कौन, जौन सरवा चरौले रहेला तम जौन बकरी भैंस से चरा देला जजाद उहे चिड़ेला। अब तहारा काहे चूल हो गइला मर्दे, जब तू कहेला कि हम केहू के बारे में बोलबे ना करेनी, हम केहू के लेकिन खोदेला नु, तो तहारा काहे चूल हो गइला, तू काहे आके आग उगले लगला स्टेज पर से। उ केकरा के कहले बाड़न, केकरा के नइखन कहले, उ केकरा के का कहत रहन, ओइसे तारा लोग के का करे के बता। ई दुगो यूट्यूबर के ले लेल बड़े पोसुआ तोता सन के आ कनिए के लेके ई करत रहत रे, ठीक बा।
लेके लेके घूम लेके एथी करा पूरा भोजपुरी के माटी में मिलावा बर्बाद करा एकदम कौनो स्टेज पर यह केहू के नहीं के देखे कि सामने के बैठल बा सामने के बा सामने ये पहुंचा भाई केहू होकर कुछ कह। आजकल देखा तानी कि हो एक जना तहार बड़न प्यारा सा एकदम हीरो खानी ये गौरी रहुआ इंटरव्यू देखनी है, ये गौरी इंटरव्यू एबार हम देखनी वायरल भइल रह हई जोन एजीआई रवि रक्षा गुप्ता नाम रहुए नु प्रोग्राम में ना गई रही जेकर चुमुआ लेत रहो स्टेजवा पर उ आके कहत रही कि मैं खेसारी लाल सुपरस्टार खेसारी लाल को बड़े भाई की तरह मानती हूँ और हम लोग का रोल होता है स्टेज पर कभी गर्लफ्रेंड बन जाते हैं कभी वाइफ बन जाते हैं मूवी में कभी ठीक बा पॉइंट के पॉइंट मान लिए पॉइंट के पॉइंट मानते हैं ठीक है ना चुमा लेता है स्टेज पर मर्द ई सही में इंटरव्यू हां इंटरव्यू हम रवा के दिखा दिले में डालियो देम रवा उनका जो कौन मीडिया वाला जाके इंटरव्यू लेता जे आप क्या धुरंधर भैया के ये है मतलब गर्लफ्रेंड है तो कहते नहीं मैं उनके गर्लफ्रेंड नहीं मैं उनका कुछ नहीं लगती हूँ। चला धुरंधर भैया मॉब मान गोली तू पॉइंट के पॉइंट मार लो चला बाकी रौरा लोग के पक्का रहा है बा वीडियो के ज्यादा से ज्यादा रौरा लोग बताई लो वीडियो के शेयर करी लो लाइक करी लो चैनल के